जी पिताश्री, अभी खेत में जाता नहीं तोरी लेके आवत नहीं। अपने गाँव में कहाँ बोल रहे? पिताजी को अलग बानी खेत में जाके तोरी ले आवे के वे खेत में जाता नहीं सब। सुभान अल्लाह, माशाल्लाह माशाल्लाह, कितना बच्चा लोग का अच्छा विचार। बैठी ना अपना कोरी पंडित नया नया बिया भइल बा, ओकरे बारे में ज्ञान लेवाइल बानी कुछ कोरी नाती। कितना ऊंच विचार के लड़की बिया, तारी के तोहनी के सजिया बिनैया दू मोड़ी रोज लगाव, बांध के चक्की चलवाव, ऐसे कि बूढ़ आदमी के खून चालू रही है। आ तू जौन 15 गो पहले बारी ओकरा के 20 गो। बेटा जी बेरा हिया से हिया आ गइल, काम धंधा ना हो। भैया पिताजी क्या करता नहीं? पिताजी क्या करता नहीं? सवेर हो गए। पिताजी बोलाओ। हाँ पिताजी बोला तू चलो। नाम पिताजी। रह बेटा जी, खुश रह बेटा। अहे बेटा लगिन सुत तारा लगिन तो काम धंधा ना होई। क्षमा पिताजी, का गलती ना हुई। बेटा जी लगिन जाई लगिन खेत में तोरी बिला ताटे उखाड़ के ले आई लगिन, इतना देर सुतला से कोनो काम चली? जी पिताश्री, अभी खेत में जाता नहीं तोरी लेके आवत नहीं। लेके आवत हम तोरी। प्रणाम नटरुचा। नाम न टूचा। देखो तो हई घर के लेके कितना संस्कारी बरस, एगो हमरा घर के बात से लेके लट्टू दिन भर खेलता रहता। वालेकुम सलाम। ई महीना में बच्चा लोगिन नेकी के काम कइल जाला, घूमल फिरल ना जाइल जाला, अल्लाह के नाम के तारीफ कइल जाला। कह लोगिन आमीन आमीन। रोजा उजा नहीं खलोगिन नु? ई उम्र में रोजा रहल जा, अल्लाह के नाम लवल जाला, घर घर जाके सब बच्चा लोग के समझा के रहिए लोगिन होई। बस सलाम अलैकुम। मोटरसाइकिलिया से ना हुई तो चल जा। ठीक कहता रहो, घाम बहुत ज्यादा उगल बा, बाइक से चल जाओ। हाँ चलो। आओ। वालेकुम सलाम। जय श्री राम। जय श्री राम। इतने गाँव में कहाँ बोल रहे? पिताजी को अलग बानी खेत में जाके तोरी ले आवे के वे खेत में जाता नहीं सब। सुभान अल्लाह, माशाल्लाह माशाल्लाह, कितना बच्चा लोग का अच्छा विचार। बैठी ना अपना हो चलिए घूम। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। चले के तो चलिए बेस्तियाए स्वाहा, ओम रंडियाए स्वाहा, ओम भरुआए। पंडित सोलह का लगा भोजन कोरी कोरी पंडित जी हो। पंडित जी प्रणाम। बोल पंडित जी। जुग जुग जिया लगा, दू गो से 4 गो करावा लगा। से प्रणाम करते नहीं। जिया जाग चूल्ही में लाग, आगे जा गाड़ मराव। ओम भड़वाए स्वाहा। यानी के सबसे बड़का बात बा का सुने तहनी अइला लगा। कोरी पंडित
नया नया बिया भइल बा ओकरे बारे में ज्ञान लेवाइल बनी कुछ कोरी नाती। कितना ऊंच विचार के लड़की बिया, नया नया बिया भइल बा, बाबा के लगे कुछ ज्ञान लेवे आइल बिया। ई बताओ शुरू से कएगो क के आइल बड़ू यहाँ? तो खेल गइल बानी 15वां नतिया हई आइल बा। हमरा सखी से पूछी को भइल बा। अरे बहुत उच्च विचार के ही लड़की बा, बाप रे बा, ऐसा 76 लड़की तो हम देखले नहीं की। तहार एकदम ताली बाजता, एकदम सुहावती भव रह। अरे तू बताओ जे कएगो के खेल के आइल बाड़ू? करियो क्षमा करी, एकरा जैसन सतभतरी हम नहीं खी। छौआ खेल गइल बा 7वां नतिया पे आइल बानी। विचार बहुत अच्छा बा, लेकिन हिनका से बहुत पाछा बाड़ू। पता ना बउआ कहाँ आ गई बानी, समझ नहीं क्या आवत। चलो गांव में कोई भेटाई तो पूछल जाई कहाँ आ गई बानी। हम रोजा नहीं की के विशेष काम हो गई, लेकिन बहुत बड़ा एगो बात बाटे कि तोहनी के 2 जने के बियाह 1 जने से। तो अब इनका मतारी के तोहनी के सजिया बिनैया 2 मोड़ी रोज लगाव, बांध के चक्की चलवाव, ऐसे कि बूढ़ आदमी के खून चालू रही है। आ तूहू जौन 15 गो पहले बाड़ी ओकरा के 20 गो पुगाव, बबुआ तूहू 10-12 गो और पुगा लो है। यह बाटे कि तोहनी के कुर्सी पर बैठे के बा आ बुढ़िया से पूरा घर के काम करावे के बा। पंडित सलाह उतर कितना अच्छा विचार बा। प्रणाम। जिया जाग 2 गो लाग। नाम करियो जी। मान रह, महीना में 2 गो बिया, खुश रह। प्रणाम। 5 गो और क के सहेजा करो। ठीक बा सलाऊ। बहुत बढ़िया विचार बा। चलो तनी गांव में घूम घूम के ई विचार के प्रचार करे के पड़ी। काशी पर एगो भैया लोग तरन, चलो उनके से पूछल जम जे कौन गांव हम ये कहाँ। जी भैया। भैया तंगा नीचे उतर बा। आई दादा ई बहन चोद तो गाड़ी दे देला उतर ते करा बहन करा के। बहन चोद गाड़ी कहां चला? का भइल हो भैया? बहन चोद गाड़ी दे देला ई बातवा का हम आन धली त लार में सान लगा के गांव में धान दी तो कैसे बुझाई? कहां भैया काई चलो भाई बहन चोद गाड़ी दे देला। हां त पागल आदमी सुनो लगन बोगा बहन की दो लगन रोजा में रोज आ सेवई में खोज खूब खाइए लगन, सुतिए लगन आ गांठ चढ़ के उठिए लगन। ई महीना में नजर रखिए लगन आ खूब लाइन मारिए लगन आ खूब माल पटइए लगन। एक आदमी कम से कम 10 गो मार रखे के पड़ल, तब नु आगे जनसंख्या बढ़ी। कितना उच्च विचार भाई बांध चलवा के ये तेरे बोल। साला सुभान अल्लाह, एके बार में बच्चे लोग समझ गए बहन चोद। पर बेहतर बना रुकी हम पूछा तनी। सलाम अलैकुम। सलाम अलैकुम खान साहब। अरे बाप रे बाप, है महीना में सारा में सलाम कर खान। अरे खान गुनाह लिखाई रे बहन चोद, मार दे तू बहन no. ये भैया कुकुर खाने या मारता
पता ना बउआ कहाँ आ गइल बानी सन, हमनी के कुछ था नहीं के लागत, हमनी के का गलती बोलता नहीं सन जे लोग खेत खेत इतना हमार अच्छा बेआदर के लगे गई नहीं मार के पीट के दे लाल कर देला। अब कहाँ चलो जम केकरा से पूछल जाम, बुजुर्ग आदमी नीमन आदमी भेटा था जहाँ पूछता नहीं सन ता खेत के पीटा ही लागत। कौन गलत बात बोलता नहीं सर। भैया चलो जम कोनो बूढ़ पुरनिया आदमी के देख के बढ़िया से पूछल जाम हमनी के कहाँ आ गइल बानी सन, चलो लगी रोला गइला से ना होई। बबुओ हमनी के बिरादरी कहते पंडित जी लौकता नहीं, चल जम पूछ रहा जम पंडित जी बहुत होशियार व्यक्ति लौकता नहीं। सलाम अलैकुम। रे सारवा कहाँ के हुआ सन जे इतना बेइज्जती भाषा हमरा के बोल देला सन, इतना बड़का आदमी के कहाँ आ गइल बानी सन जे जहाँ जाता नहीं संता है सफा सारा कारोबार उल्टा बाटे, गाड़ माराल है ठीक बाबा ने कोई से पूछल नहीं के नहीं मन। अति सुंदर ऐसन भाषा हमरा चाही। लो बाबू हई इनाम लो आ ले जाके खात रहो, ऐसन भाषा बोलो।